बता दूं, 8 साल तक बालक क्यों नहीं हुए? क्यों नहीं हुए? वो जो ये कह रहा था, वो भी बात झूठ थी। कौन सी? सच्चाई बता दूं झंडू, आज बालक क्यों नहीं हुए? बता दो, बता दो। पूजा मैडम। जी। इसलिए बालक नहीं हुए 8 साल तक। क्यों नहीं हुए? क्योंकि 6.5 साल तो ये बाबा आसाराम के आश्रम में रही है, इसलिए बालक बच्चे नहीं हुए। आश्रम में नहीं है। बोल झंडू, यही बात सच्चाई है कि नहीं? मतलब बालक हमारे नहीं हुए, पता पड़ोसियों को चल गया। मेरे को तो पता नहीं कैसे दिल बहलाती थी, मन्ने तो आज बेरा लग गया, या किसे मंदिर में भी जाती थी। पागल, तुझे तो नींद की गोली दे देती थी जब जाती थी रात को। ए, या तो नींद की गोली देवे है जो माँ सतावे है। तेरी सासू भी कहे थी मन्ने रात ने तू भी जावे। यू भी ऐसी है। ऐसी नहीं हूँ मैं। कसर की नहीं है तू। सुन मेरी बात। अभी तो मेरी भी सुन ले। सुन ले। ओए होए, ओए होए, ओए होए। खत्म कर दे इसे। शाबाश, शाबाश, शाबाश। मार। अब ज्यादा करेगा ना, आंख निकाल के गोटियां खेलूंगी। अरे पागल, इसकी आंख में उंगली दे दे तू। सही हो जाएगा अपने। क्या दे दे? उंगली। उंगली से कुछ नहीं बिगड़ता, जमा नहीं रूठेगी। ये झंडू की आंख है, पेचकस बिना नहीं फूटेगी। पेच आंख है या पत्थर? ऐसा करो, जमा मरोड़ दो, अगर इसकी आंख नहीं फूटती तो इसके पेट ने फोड़ दो। पेट की बात ना करे, जमा रुढ़ गया था। ये तो उंगली ले रही है, यहाँ तो चक्कू मुड़ गया था। अरे चक्कू की क्या बात है, हम तो तेरे पेट में तलवार गाड़ देंगे, तलवार। अरे तलवार की बात ना करे, जमा रूठ रही है। कहाँ है वह तलवार? नोक तो टूट रही है। अरे अगर तलवार भी टूटेगी तो भाले तो मारेंगे। हाँ। और तेरे से पेट को फोड़ के रहेंगे। अरे देख लेंगे, देख लेंगे। मारेंगे जरूर तुझे आज। हाँ, देख लेंगे। अगर ऐसी बात है तो जमा सटवा दूं। अरे अगर तेरा पेट नहीं फूटता तो बोल, तेरी नाड़ ने कटवा दूं। अरे नाड़ की चिंता ना करे, जमा जी लेण दे। दोनों ने मैं देख लूंगा, एक बार चाय पी लेण दे। अरे चाय बाद में पिए, तेरी तो मुंडी काटेंगे, मुंडी। मुंडी की बात। अरे सुन। हाँ। तेरी आज मुंडी में मुंडी कटेगी। अरे मुंडी कटने की बात ना करे, जमा जी लेगा। धड़ बे कन पड़ी रहेगी, मेरा तो मुंह ए चा पी लेगा। हो रहा है खाटू श्याम हो रहा। आइए। हद होगी अपने आप है, हद होगी अपने आपे ने मर्द बनावे है, और इब तू चा पी के मौसम बनावे है। मौसम की बात ना करे, जमा सताण लाग रही है। न्यू बता तू भाई कानी है अक इन कानी, इनकी क्यां तै मेर आण लाग रही है? इसका मौसम ना बने, यहाँ का मौसम खराब हो चुका अब। क्या मौसम ना अब बने? चाय पी ली, बड़ा का मौसम ले। ओ डट जा। मैं झूठ नहीं बोलता, तन्ने मौका दे रखा है, इसलिए इनकी मेर कर रहा हूँ, क्योंकि तन्ने मेरी भाभी को धोखा दे रखा है। अरे धोखे की बात ना करो, जमा सता रखी है, किसी बात की कमी नहीं, उस वास्ते तो मैंने नौकरनी भी ल्या रखी है। अरे झूठे, नौकरनी काहे को लाता, काम तो तू करता है वहां पे। अरे उसकी बात छोड़ो, सब कुछ सोच दूंगा। लत्ते कपड़े छोड़, मैं तो उसके पैर भी पोंछ दूंगा। अरे पैर तो क्या, पैर तो क्या, तू तो उसके पेटीकोट भी धोता है। हाँ, अरे चिंता ना करे, सपने में खो दूंगा। आगे आजा। चल उसकी के बात करे, दे दे तू, मैं तेरा भी धो दूंगा। क्या? रे रुक जा चूजे। मैं तो वो तू अलग ही स्वर लगाई है। ओ झंडू। अरे क्या? झंडू। ओ मेरे झंडू। गाने में है, मैं क्या करूं? अरे क्या हो गया झंडू? ओ मेरा बाबू। अरे रुक जा, टेंट तोड़ेगा। हाँ। ओ मेरा बाबू। इसे बाबू मत कहियो। ओ मेरा बाबू। अरे ज्यादा नजदीक मत जा। क्यों? हद होगी, जमा सतावे है, किते डूब के मर जाइयो, तेरे गाल के हाथ ल्यावे है। यू मेरा बाबू है। हैंग हो गया ये तो। के हो गया झंडू? ये तो हैंग हो गया। अरे हुआ क्या तेरे? के हो गया? अरे बोल पड़, पेट में मार इसके, जब बोलेगा ही। हेलो, जब तक तू इसके दोबारा हाथ नहीं ल्यावेगी, जब तक ये नहीं हैंगी रहेगा। ला दे बेचारे के बाबू हाथ। कह के। ओ मेरा बाबू। के हो गया था झंडू तेरे? हो गया था के, जमा टूल गया। हाँ। मन्नै या ए या दिखे थी, मैं दुनियादारी भूल गया। ऐसे ही जुल्म हो गया लोगों, जमा सता दिया। लुगाई तो पिट्टे पिट्टे, इसने मेरे गाल पे हाथ ला दिया। झंडू, तन्नै कैसा महसूस करया? महसूस ऐसा करया, जमा डर जूं। ए भगवान, मन्नै इसा मौका दे दिए, मैं इन्हें धोरै मर जूं। हेलो, अब यो महसूस करने ऐसा मत करे। रुक जा। इन्हीं धोरै मर जाऊं, दीनदयाल भी ऐसे ही मरा था, हमारे धोरै ही मरा था। हमारे धोरै ही मरा। कौन है? दीनदयाल। चौटाला, वो कॉमेडी कलाकार। मुजफ्फरनगर में ही मरा वो। हमारे धोरै ही मरा था। हो लिया उसका काम? काम हो लिया। अरे दुनिया तेरी निराली है, कैसे दिल बहलाएंगी। भगवान मन्नै बचाइए, ये सारे कॉमेडियन नै खाएंगी। तभी तो कह रही हूँ, बच के रह। जोरदार ताली। ओहो। ओ, थोड़े आई सर। हाँ, ये बात। हाँ। ये बात। आहा। हाँ। हेलो। ये बात। आहा। ये बात। आहा। आहा। ये बात। आहा। ये बात। और रुक जा। चिल्ला रही है, बहरी नहीं हूँ। अरे भूख लग रही है, भूख। तो भूख लग रही है, किचन में जा, रसोई में जा। चाउमीन बर्गर ला के दे। क्या? Chowmein burger. Chowmein? हाँ। अब बर्गर भी खाएगी? हाँ, मोमोज भी खाऊंगी। तेरे भाई ने दुकान लगा रखी है यहाँ घर में। देख, भाई ने बहुत कुछ ला के दिया है। एक सेकंड, एक। के खा रही थी, चाउमीन? मोमोज। अच्छा, मोमोज। ये मोमोज क्या होती है? अरे, अब बताओ। अब क्या, अब तो तू मामा भी खाएगी। क्या होती है? क्या होती है? मोमोज। होती नहीं है, होता है। हाँ, होता की बात है, धरती ही हाल है। इतना तो मन्नै भी पता है, उसमें वो कीड़े हैं, चल। हाँ, सुन ले मेरी बात, मुझे भूख लग रही है, खाना ला के दे। मेरे बस की नहीं है। नहीं है? नहीं। देख, दिमाग खराब मत करे, वैसे ही दिमाग गरम हो रहा है, जल्दी से ला के दे खाना। तेरा तो दिमाग गरम हो रहा है, मेरा तो विस्फोट होने वाला है। जब से तू हमारे घर में आई है ना, जब से मैंने मेरे भाई के तने कतई कतक करम फोड़ दिए तने। अरे, जब से मैं तेरे घर में आई हूँ ना, हाय हाय। तेरे घर का तो स्वर्ग बना दिया मैंने। स्वर्ग? अब यो कुछ लायक नहीं रहा, बेकार हो चुका है यो। चल, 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 चल। चल, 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 हवा आण दे, चल। भाई, बहू के चक्कर में मत आवे। अरे बहन से मन्नै के लेना है, जमा सतागी। निकल। तू अपना बसा ले ना, मेरे तो मनचाही आगी। देख भाई, ऐसे नहीं करते। देख, तू अच्छा बाबू है ना, आजा भाई मेरे साथ। कहाँ ले जा रही है इसे? यहीं रहेगा मेरे पास। हाँ भाई, चल। बोल, कहाँ रहेगा? बहन के पास, बहू के पास? भाई, चल। ना, बहन का के मतलब है, जमा नहीं सतांदा। मन्नै तेरी नेम है डार्लिंग, 1 मिनट नहीं छोड़ के जांदा। जा, चल, भाग। जरा भी शर्म नहीं आती बहन के सामने ऐसी बात करते हुए? ऐसे ही करेगा, बोल। ए लंका, चुप रह। ए लंका, तू चुप रह। ए नकटी, तेरा बढ़ जा। लकटी होगी तू। सुन मेरी बात। लंका होगी तू। सुन ले मेरी बात। नकटा यू। के? इसे कुछ मत कह दिए। हाँ, सुना, सुना, डरती के बेबे, बेबे बना है, बेशक टाल दंदी। के सोचा, झंडू का मुंह छोटा है? भीतर घाल दंदी। कम मत समझिए, मेरे हैंड पंप में सारी खूबी है। हाँ। आजा, मैं बताऊंगी इसकी खूबी, इधर आ। यो जाने कहाँ ते आके बड़गी है। म्हारी में। अच्छा। यो लंका कहाँ ते तू मत बोल। बड़गी आके घर। अच्छा। म्हारी में, हाय। कम तू भी नहीं है। आज तेरी एक एक पोल खोल के जाऊंगी सारे गांव वालों के सामने। बता दे, मैं डरती नहीं हूँ। बताओ, इसके बारे में एक एक बात बता दूं या नहीं? बता दे। अरे हाथ वाथ उठा के बताओ, सारी बात बता दूं? बता दे। हाँ, बता दूं। सुन। इसका भी वो बॉयफ्रेंड। तेरी दिख रही ऐब नणदी सारी में। वाह। झंडू। हाँ। यो लंका कहाँ ते बड़गी, नकटी कहाँ ते बड़गी, छबरो कहाँ ते बड़गी, आके घर म्हारे में। तेरे देख रही ऐब नणदी सारे में। हाय, तेरे देख रही ऐब नणदी सारे में। ओ बेबे। आहा। हाँ। जोरदार ताली। ओहो। ओ छोरे आई सर। हाँ। ये बात। हाँ। ये बात। आहा। हाँ। हेलो। कम से कम अपना जाथर देख के तो बात कर। अरे वाह भाई वाह, घोर कलयुग आ गया, जमा सताण लाग रही है। देखो लोगो रे, मारुति डंपर का दबका। मारुति नहीं है तू, ना डंपर है, तू तो 10 टेरा है, 10 टेरा। रहने दे ट्रक, सुन ले बात। सुन ले बात। हेलो। और हेलो, एक सेकंड झंडू, यहाँ सच बताइयो आज। हाँ। काना में या लुगाई तो मैंने पहनती देखी है। हाँ। पर यो कान में तने यो के डाल रखा है? हाँ, ये बता, बता क्या है ये? ये मैं बताती हूँ क्या है। आखिर तू जताना क्या चाहता है? ये बाबा राम रहीम का चेला है। है। के है? बाबा राम रहीम का चेला। मैं आसाराम की चेला तू भी किसी है? का नहीं हूँ। हैं? मैं चेला किसी का नहीं, मुंह नहीं खोलता, प्रोग्राम बढ़िया करता हूँ, मैं किसी के बारे में कुछ नहीं बोलता। बोल कैसे जाएगा? ना। अच्छा, न्यू तो बता दे, सच बताइयो। बोलो। बाबा जी की गुफा में गया था कि नहीं गया था? अरे, गुफा गई भाड़ में, सब कुछ टूट गया। तन्ने बाबा की गुफा की पड़ रही है, मैं मर गया, गुफा ने भूल गया। भाभी की तारीफ सुनो। हाँ, सुना, इधर आ। तेरी भी सुनाऊंगी। आते जाते, आते जाते, आते जाते, आते जाते, आते जाते लोगों से तू बात करे रोक के। हम तो ऐसे ही करेंगे, बता। म्हारे घर का नास बैरण करेगी तू ठोक के। वो भी ऐसे ही करेंगे। मेरे जी में ऐसी, ऐसी कैसी? मेरे जी में ऐसी, मेरे जी में ऐसी आवे फांसी दे दूं अपनी सोच के। जी में ऐसी आवे फांसी दे दूं अपनी सोच के। जी में ऐसी आवे फांसी दे दूं अपनी सोच के। मार इसके। खड़ा खड़ा देख रहा है, शर्म नहीं आ रही? 2.5 किलो का हाथ है, फोड़ दूंगी। अरे 2.5 किलो गया भाड़ में, अपना दिल बहला दूंगा। फालतू बोली नहीं, फोन करके 2 मिनट में बटेऊ ने बुलवा दूंगा। नहीं बुलवा दूंगा। अरे बटेऊ ने कहाँ तै बुलवाएगा, अभी तक कुंवारी फिर रही है। अरे कुंवारी कड़े की है, अपना दिल बहला लिया। मैंने तेरे ते बताया कोनी था, इसने तो कोर्ट में ब्याह करवा लिया। अच्छा, तभी मैं कहूँ, सुन मेरी बात। हाँ। हेलो, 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 इधर आ। हाँ। तेरी बेबे ने तो कोर्ट में करवाया। हाँ। तू बता, तन्ने इस गेल्या कहाँ करवाया था? तन्ने के मतलब है, अपना दिल बहलाया हूँ। तन्ने मतलब के, मैं तो बजा के ले आया हूँ। बता, बता, बता। और सुन मेरी बात। इससे न्यू पूछ, यो गंजा कैसे हुआ? यो गंजा, यो गंजा, वैसे, यो गंजा। वैसे एक बात बताइए पड़ोसी, ये हादसा कैसे हुआ? इधर आ, तू भी इधर आ। इतना भी गंजा देखो भाई, देखो गंजे को देखो। अरे रुक जा, इतना भी गंजा भी नहीं हुआ, काम ठीक चल रहा है। पर एक बात बता दूं, तुम दोनों बहन, हाँ। तुम दोनों बहन एक 10 दिन मूंदी में रुक जाओ, अगर गंजी होके ना जाओ तो गारंटी है मेरी। अच्छा। अरे सुनो, सुनो, गंजी होने की गारंटी देता हूँ, जमा दिल बहला दूंगा। मैं भी इनती गंजी नहीं होण देंदा, नई विग मंगवा दूंगा। क्या मंगवा देगा? Wig, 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 wig. अच्छा, जब गंजी हो जाएंगी तो वो लगा मतलब नकली, होने नहीं दूंगा। मतलब नकली बाल मंगवा देगा। हाँ, नकली बाल। तेरी की तरह प्लान सिंह नहीं बनाएगा। अरे, मेरी क्या टोपी तार रहा है, जमा नी सतांदा है। मेरी उम्र कानी ना जाइए, तेरे जितना गंजा झंडू का सिर नहीं पांदा है। एक काम कर, एक विग या गंजे की भी मंगवा दे। मेरे बस की बात नहीं, अपना दिल बहलाएगी। के बेरा कौन करेगा, मन्ने ठेका ले रखा, इसी की घराली मंगाएगी। लो, इसका मतलब तेरी ये मूछ भी नकली है। ये मूछ नकली नहीं है, ये ओरिजिनल है, असली। देखो, पाड़ के देख। अरे, दांत भी नकली हैं। हैं? दांत भी नकली हैं। उंगली डाल दे, बेरा लग जाएगा, नकली है कि असली है। अगर तेरी ये मोटी मोटी आंख भी नकली है। कमाल की बात है यार, नकली की बात करे जो हमारी कहे। हाँ। अटिए, ऐ करामाती है, ऐसी कल भी डबल दिखे। और सुन मेरी बात, मने शौक बता रही है। हाँ। मने शौक बता रही है। हाँ। लेकिन सुन ले मेरी बात। क्या? शौक वोक कहूंगी, शौक वोक। ऐसे ही कहूंगी। शौक वोक बोलेगी तो दांत तेरे तोड़ दूंगी। चल निकल, हवा आण दे। चाली जा कल मोही ना तो नींबू सा निचोड़ दूंगी। ना जाऊं। कद चली जा। ना जाऊं। अभी के जो, अभी के जो, अभी के जो, अभी के जो, अभी के जो आगे बढ़गी बटरा तेरा फोड़ दूंगी। अभी के जो आगे बढ़गी बटरा तेरा फोड़ दूंगी। अभी के जो आगे बढ़गी बटरा तेरा फोड़ दूंगी। तेरी चर्चा होगी। तेरी चर्चा होगी ब्याहे और कंवारी में। देख रही ऐब नदी सारे में। देख रही ऐब नदी सारे में। झंडू खींच कर। ओहो। ये बात। ये बात। और रुक जा। हाँ। तेरे बारे में पूरा मोहल्ला जानता है, तेरी हर करतूत को जानता है। क्या जानता है? तने एक भी बुड्ढा नहीं छोड़ा। देख, हैं? ये बता कि मेरे भाई की शादी को कितने साल हो गए? के नहीं करया? मुंह मत फाड़े, सही बता रही हूँ, तुझे तो पता ही नहीं रहता आधी बातों का। मेरे भाई की शादी को कितने साल हो गए, सिर्फ इस बात का जवाब दे। कितने हो गए होंगे पिया जी? मैं याद नहीं रखता। जा, कम से कम 8 साल हो गए। हाँ। हाँ। 8 साल मेरे भाई की शादी को हो गए। हो गए, कितनी बार कहेगी? लेकिन न्यू बता, तेरे बालक क्यों नहीं हुए? ए, बालकों पे मत जाइए। तेरे तो होवे ना, मुझे लग रहा मेरे भाई पे ही बालक होवेगा। तू इस बात की चिंता ना करे, जमा नहीं सतांदे हाँ। जब तक हम बढ़िया घर ना चला ल्या, बच्चा नहीं चाहते हाँ। सुन मेरी बात। तू नहीं चाहता या होता ही नहीं है? हेलो, मैडम है। नाज गए, तेरे पे इल्जाम लगा रही है, शर्म नहीं आ रही? शर्म तो बतेरी आ रही है, अपना दिल बहला जे है। मैं तो पूरी कोशिश करूं या गोली खा जे। सुन ले। सुना। 8 साल ही। 8 साल। भाई सुन ले। मीठा। 8 साल तेरे ब्याह ने हो लिए, बाट देखते हार लिए। अच्छा। डॉक्टरों ने जाने हमसे कितने पैसे तार लिए। ओ, कितने? और दादा, हाँ। तेरा चूही का, चूही का, तेरा चूही का, चूही का, तेरा चूही का बच्चा ना हुआ, हम तो तन्ने मार लिए। चूही का बच्चा। देख दादा कैसे हंस रहा है, देख, देख, देख। सुन मेरी बात। सुना। चूही का बच्चा ना हुआ, ऐसी बात पहली बात तो तू कहेगी नहीं। कहूंगी। और मेरी कोई गलती नहीं है इसमें। तो? सुन ले मेरी बात। सुना। मुंह काला और मेरी ना, मेरी ना कमजोरी इसमें, खुद ही कर ले सोच विचार। क्यों? जो बोलेगी आगे बढ़ के, फाड़ के कर दूं टुकड़े चार। पिटेगी दिखे तू। तू सारी ना, सारी ना, तू सारी ना, जा, जा। तू सारी ना खुलवावे अपने भाई के सिर में सिर मार। सारी ना खुलवावे अपने भाई के सिर में सिर मार। सारी ना खुलवावे अपने भाई के सिर में सिर मार। तू तो करने लगी। तू तो करने लगी। क्या? अजी करने लगी। अजी क्या? तू तो करने लगी बात इशारे पे। तेरे देख रही है बरंडी सारे में। तेरे देख रही है बरंडी सारे में। हेलो भैया, खड़ा हो, इस पे बैठ जा तो उठा नहीं जाता। इधर को बोल, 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 बोल। 1 सेकंड तो मैं बोलूंगा। जी। इधर आ झंडू, 1 सेकंड बात यहाँ आया कर बीच में। आज सच बता दूं, 8 साल तक बालक क्यों नहीं हुए? क्यों नहीं हुए? वो जो ये कह रहा था, वो भी बात झूठ थी। कौन सी? सच्चाई बता दूं झंडू, आज बालक क्यों नहीं हुए? बता दो, बता दो। पूजा मैडम। जी। इसलिए बालक नहीं हुए 8 साल तक। क्यों नहीं हुए? क्योंकि 6.5 साल तो ये बाबा आसाराम के आश्रम में रही है, इसलिए बालक बच्चे नहीं हुए। आश्रम में नहीं है। बोल झंडू, यही बात सच्चाई है कि नहीं? मतलब बालक हमारे नहीं हुए, पता पड़ोसियों का चल गया। मेरे को तो पता नहीं कैसे दिल बहलाती थी, मन्ने तो आज बेरा लग गया, या किसी मंदिर में भी जाती थी। पागल, तुझे तो नींद की गोली दे देती थी जब जाती थी रात को। ए, या तो नींद की गोली देवे है जो माँ सतावे है। तेरी सासू भी कहे थी मन्ने रात ने तू भी जावे। यू भी ऐसी है। ऐसी नहीं हूँ मैं। कसर की नहीं है तू। सुन मेरी बात। अभी तो मेरी भी सुन ले। सुन ले। सुन ले। हाँ। अच्छा, बहन भाई दोनों डांस करो। अरे। हाँ, हाँ, कर, कर, कर। कर। ओए होए, ओए होए, ओए होए। खत्म कर दे इसे। शाबाश, शाबाश, शाबाश। मार। इसके को बस कर, जमा डर जाएगा पागल। अगला प्रोग्राम कैसे करेंगे जब झंडू आज ही मर जाएगा? मरने की बात नहीं, जमा रूठ जा रे। तन्ने उए टोक दिए, हथौड़ी का बिंडा टूट जा रे। हाँ। ओ छोरी, ओए। कह दे, कह दे। तेरे ऊपर मीठा, तेरे ऊपर म्हारे घर में 24 घंटे रहती राड़। अच्छा। पेश मेरी चल जाती तो जिंदी ने तुझे देती गाड़। और जा। अनुराधा, पूजा शर्मा। अनुराधा। या पूजा शर्मा। अनुराधा और पूजा शर्मा घर से देती तने निकाल। अनुराधा और पूजा शर्मा घर से देती तने निकाल। अनुराधा और पूजा शर्मा घर से देती तने निकाल। लगी रहो, लगी रहो। ले जा, ले जा, ले जा, बाहर ले जा गाल में। रे ना, अच्छा। अनुराधा और पूजा शर्मा घर से देती तने निकाल। अनुराधा और पूजा शर्मा घर से देती तने निकाल। अब के पी गरी? अब पी चली गई तो फिर नहीं आऊंगी। कदे मत आइए म्हारी माँ, जा। तेरी सारी कहानी जाके घर में बताऊंगी। उसको भी बोल दे। हाँ। ऋषिपाल, उस ऋषिपाल, ऋषिपाल। ऋषिपाल अणती वाले ने सारी बात बताऊंगी। ऋषिपाल अणती वाले के संग में गाना गाऊंगी। ऋषिपाल अणती वाले के संग में गाना गाऊंगी। तू तो हरदम रहती, तू तो हरदम रहती, ए जा। तू तो हरदम रहती, निकल ले। तू तो हरदम रहती रोज तरारे में। तेरे देख रही है बणदी सारे में। तेरे देख रही है बणदी सारे में। एक सेकंड। अब क्या होया? जी। वो तो झंडू था बेचारा, सीधा आदमी है। तुम दोनों बहनों को बड़ा घमंड हो रहा था। हो रहा था? तुझे भी और तुझे भी। हमें तो घमंड है। नाचने का, हैं? घमंड है ही। एक मिनट में तेरा घमंड दूर मतलब हो रहा था? रुक ले एक सेकंड, हो रहा था, हाँ, हो रहा था। है। हो रहा था नहीं, अब बोल, है। अब बोल, अब बोल। तुझे भी घमंड है? झंडू, तुझे भी घमंड है? मुझे तो घमंड है, सब कुछ मरोड़ दिया। घमंड तो बहुत था, आज दिल तोड़ दिया। इधर आ रे छोरे। मतलब करना क्या चाह रहे हो? ले रे ले। घमंड तोड़ना चाहते हैं। मेरे इस छोरे के लिए टक्कर ले सके है? इसके बस की कुछ नहीं है, पहले इसका एक्सरा करा के लाओ। जा, अच्छा? जा छोरे, जा एक्सरा करवा, जा। किस चीज का एक्सरा करवावे है? इसका चेकअप कराओ पहले। नहीं, क्यों, वो बात क्या है? नहीं, बात ये है, ऊपर ते नीचे तक इसका एक्सरा करवाओ, इसमें कुछ है ही नहीं। हाँ। पागल, इसकी बॉडी की तरफ मत जाओ। और? इसका काम देखियो। अच्छा, काम देखे इसका। हाँ। यू किसी ने हमने इसका काम देखने से पहले इसे रिजेक्ट कर दिया। रिजेक्ट कर दिया। रिजेक्ट। इसकी टक्कर ले सके? हाँ, ले। तू ले सके, तू ले सके? जब इस मोटे की टक्कर ले सकते हैं, तो ए, थम जा। क्या चीज? किस बात में टक्कर लेनी है, ये बताओ। नाचने में। नाचने में? हाँ। बस इतनी छोटी सी बात? हाँ। अरे, इसमें तो टक्कर ये भी ले लेगी। क्यों, तेरे बस की ना है? है दमखम? मैं तो बाद में आऊंगी, पहले तू ही झेल ले। अच्छा। मेरे तो टक्कर ले ही नहीं पाएगा ये। हाँ, क्या अपनी बात? ले लूंगी टक्कर, ले लूंगी। अरे। इसको हराना है, कुल मिला के बात ये है। हाँ। हराने की चिंता ना करे, जमा सता देंदा। वो तो आपने कह दिया बैठ जा, नहीं मैं ही नहीं हरा देंदा। ओए, अरे तू तो हार गया, चुप बैठ। तू मेरे ते टक्कर ले, तू बैठ जा। बड़ा निराला है। तू टक्कर